जैसन कि रुआ देख रहल बानी, आज पटना में धनतेरस बहुत धूमधाम से मनावल जा रहल बा। का बच्चा, का जवान, का बूढ़ा, सब कोई सब भेद मिट करके सड़क पर उतर गइल बा। जैसे लागत पूरा पटना ही सड़क पर आ गइल होखे। तरह तरह के दुकान सज गइल बा और हर वर्ग के लोग अपना अपन स्थिति के अनुसार हर तरह के दुकान में मौजूद बा। रुआ के दिखा रहल बानी मूर्ति के दुकान, भैया नीचे बिक रहल बा मैट, और भैया देखी पूजा के सामग्री बिकता। भैया अबीर, रंगोली के सामान, और भैया रंगोली और सजावे खातिर फूल। साथ में रुआ इहो देखी भैया एगो दुकान में तरह तरह के बत्ती बिक रहल बा। चारों तरफ लगता उत्साह और उमंग के माहौल बा और सारा लोग तरह तरह के काम में खरीदारी कर रहल बा। तो जैसन कि रुआ देख रहल बानी हमनी के वीडियो में कि अपेक्षाकृत मॉल वगैरह में वो तरह के भीड़ भाड़ नज़र नहीं आवत, लेकिन फिर भी सामान्य रूप से मॉल में भी अच्छा खासा खरीदारी चल रहल बा और पुलिस प्रशासन भी चौकसी बरत रहल बा। पुलिस के गाड़ी गश्ती कर रहल बाड़ी स और पुलिस भी सब लोग के सुरक्षा खातिर तत्पर नज़र आ रहल बा। तो रुआ देखी के तरह से अभी तक ले सब लोग अपना अपना खरीदारी में व्यस्त नज़र आ रहल बा।